पेडणे फॉरेस्ट ऑफिसर जे असतात हांच्यांनी एक कारवाई केली आसा। दाडाच्या वाडी धारगळ हांगा काल इलिगली खैर झाडाची कत्तल करून ते व्हरत असताना फॉरेस्ट ऑफिसरान तांकां धरल्या आणि त्यांचेर कारवाई करपाक आयल्या आणि FIR सुद्धा रजिस्टर करपाक आयल्या। हातून कृष्णा सावंत हो ड्रायव्हर आणि एक लेबराक सध्या त्यांच्यानी ताब्यात घेतलेले आसा। व्हेइकल त्याचबरोबर एक कटर सध्या त्यांच्या हातीन मेळलेले असतात आणि 14 झाडांचे जे लॉग्स असतात ते सध्या फॉरेस्टान ताब्यात घेऊन ह्यांचेर कारवाई केल्ली असतात। हे जे कारवाई जे केलेले असतात RFO हरीश महाले आणि RF सुनील नाईक आणि तांचे टिमीन हो जो कारवाई केलेली आसा। सध्या आमकां इन्फॉर्मेशन मेळटा जो इलिगल स्मगलिंग करतालो, जे खैर झाडाची कत्तल करून व्हरतालो ते खंय तरी पेडणेचोच आसा अशें आमकां इन्फॉर्मेशन मेळटा। जे इन्फॉर्मेशन आमकां फॉरेस्ट डिपार्टमेंटान फॉरेस्ट ऑफिसरा कडल्यान जे इन्फॉर्मेशन मेळटा। सध्या हे जे फॉरेस्ट ऑफिसरान 2 जाणांचेर कारवाई केल्ली आसा। एक कृष्णा सावंत म्हणून आणि त्याचबरोबर एक लेबराचेर आणि सध्या जे लाकूड जेंच्यांनी व्हरत असेल ते लाकूड ताच खैर झाडाचे जे लाकूड आसा ते लाकूड त्याचबरोबर व्हेइकल आणि कटर जे आसा सध्या ताब्यात घेऊन हांचेर कारवाई केल्ली आसा। प्रुडंटा खातीर पेडणेच्यान मकबूल माळगीमनी।